श्री शिवशङ्करस्तोत्रम्। सुरेन्द्रदेवभूतमुख्यसंवृतं गळे भुजङ्गभूषणं भयापहं समस्तलोकवन्दितं सुनन्दितं वृषाधिरूढमव्ययं परात्परं वन्दे शिवशङ्करम्। अनाथनाथमर्कदीप्तिभासुरं प्रवीणविप्रकीर्तितं सुकीर्तिदं विनायकप्रियं जगत्प्रमर्दनं निरग्रजं नरेश्वरं निरीश्वरं वन्दे शिवशङ्करम्। पिनाकहस्तमाशुपापनाशनं परिश्रमेण साधनं भवामृतं स्वरापगाधरं गुणैर्विवर्जितं वरप्रदायकं विवेकिनं वरं वन्दे शिवशङ्करम्। दयापयोनिधिं परोक्षमक्षयं कृपाकरं शुभास्वरं वियस्थितं मुनिप्रपूजितं सुरं सभाजयं सुशान्तमानसं चरं दिगम्बरं वन्दे शिवशङ्करम्। तमोविनाशनं जगत्पुरातनं विपन्निवारणं सुखस्य कारणं सुशान्ततप्तकाञ्चनाभमर्दनं स्वयंभुवं त्रिशूलिनं सुशङ्करं वन्दे शिवशङ्करम्। हिमांशुमित्रहव्यवाहलोचनं उमापतिं कपर्दिनं सदाशिवं सुराग्रजं विशालदेहमीश्वरं जटाधरं जरान्तकं मुदाकरं वन्दे शिवशङ्करम्। समस्तलोकनायकं विधायकं शरस्सुधांशुशेखरं शिवावहं सुरेशमुख्यमीशमाशुरक्षकं महानटं हरं परं महेश्वरं वन्दे शिवशङ्करम्। शिवस्तवं जनस्तु यः पठेत् सदा गुणं कृपां च साधुकीर्तिमुत्तमाम् अवाप्नुते बलं धनं च सौहृदं शिवस्य रूपमादिमं मुदाचिरं वन्दे शिवशङ्करम्। ॐ नमः शिवाय।